दैत्यराज श्वेत हिरण्यकशिपु रागे होई जड़ जड़ निज पुत्र प्रहलादर उपरे कला नाना अत्याचार समुद्रे फिंगिला नियारे पड़िला विष पियाइला ने सबु विपदरु रखिले ताकू भक्त प्रिय भावग्राही भक्त प्रिय भावग्राही दुष्ट हिरण्यकशिपु पुत्र को एपरी दंड देवा निमंते से मार्ग को विचारी बारंबार देला दंड मृत्युर कारण असह्य होइर पुत्र डाके नारायण सरल रक्षण हरि काहीं अछ तुमे पड़िछि विपदे आजी पितांक करमे अगतिर गति आए प्रभु रमापति रक्षा कर तो दासकु आए श्रीपति गौरव भंजन हरि विपद भंजन गरुड़ासन मुरारी आरत नाशन अनाथर नाथ आए जगतर नाथ तुम्हे जगन्नाथ शंख चक्र गदाहस्त दुर्बलर बल दुष्ट दर्पहर नाथ दुखीर सम्बल बल तुम्हे जगन्नाथ श्री पुरुषोत्तम हे पुंडरीकाक्ष हरि जमर जम तुमे मोर दुख हारी पाप ताप हरि हरि दैत्य दलन कृपा सिंधु दई तारी प्रभु निरंजन हे कृष्ण केशव तुम्हे जगतर हित अंतर्यामी पद्मनाभ गोविंद अच्युत आए प्रभु नारायण शुद्ध ज्ञान रूपी ऋषिकेश दामोदर कमल निवासी प्रभु विश्वम्भर हरि आए सृष्टिकर्ता तुम्हे तिथि लय रजे सर्व देवता तुम अभय चरणे मोहर विनती दयामय श्री हरि हरि श्रीपति कौस्तुभ वंदन हरि हे पद्मलोचन संताप खंडन प्रभु पतित पावन मायाधारी चक्रधारी हे विश्वमोहन चरण कमले मोर येन हे प्रणाम सर्वस्थाने विजे तुम्हे सर्वमय हरि चलचली हरि प्रभु हरि बनमारी केरामय हरि प्रभु शुक्लांबर धर सर्वगुणाकार प्रभु तुम्हे सर्वाधार सर्वशक्तिमंत सर्वेश्वर आदि कंद सर्वमय अभय राधांक गोविंद तारण कारण हरि वैकुंठ विहारी नील नीलधर कांति शंख चक्रधारी श्रीधर शिखर दामोदर ऋषिकेश विश्वनाथ विश्वम्भर हरि पीत भास सकल विपदु तरी तुम्भ नाम धरी उद्धार पाइछि मुई करुणा तुम्भरी मोर आज भरोसा तुम्भ श्री चरण दियंती केउ दशाकु पिता मोर जान नहीं के आपना मोर मारो बातार करुछि गुहारी तुम्भ कमल पयर तुमको गुहारी करे जा करुछ कर किय बार जानी हे
ଅନ୍ତର୍ଯାମୀ ମୋର ପରିତ୍ରାଣ କରନାଥ ତୋର ବିପଦରୁ ଶରଣ ରକ୍ଷଣ ହରି ତୁମ୍ଭେ ମହାମେରୁ ଦୁର୍ଦଶାକୁ ଟାଳି ଦିଅ କରୁଛି ପ୍ରାର୍ଥନା ମୁଇଁ ଯେ ବାଳକ ମାତ୍ର ତୁମ୍ଭ ଶକ୍ତି ବିନା ପ୍ରସନ୍ନ ହୁଅନ୍ତୁ ହରି ହୁଅନ୍ତୁ ପ୍ରସନ୍ନ ଜଳରେ ମଗନ ମୁହିଁ ପର୍ବତେ ଆଚ୍ଛନ୍ନ ଏଥି ମଧ୍ୟ ସଂଲଗ୍ନ ଯେ କରିବି କିପରି ପ୍ରାଣ ହୋଇଛି ଦେଖ କଣ୍ଠାଗ୍ରତ ସରି ମହାସଙ୍କଟ କାରଣ ହୋଇଛନ୍ତି ପିତା ଉଦ୍ଧରି ଧର ହେ ପ୍ରଭୁ ଦୂର କର ଚିନ୍ତା ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଗୋସାଇ ହରି ହେଉଛି ବିନୟୀ ତୁମ ବିନା ମୋର ଆଉ ପରିତ୍ରାଣ ନାହିଁ ହେମନ୍ତ ପ୍ରକାରେ ସବ ବାଳକ କରିଲା ଆକୁଳରେ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ନୟନ ବୁଝିଲା ହେଲା ହରିମୟ ସବୁ ଡାକୁ ଡାକୁ ଆର୍ତେ ନିର୍ଭୟ ହୋଇଲା କହୁ ଦେଖି ହରି ମୁଖେ ମୁଇଁ ସେହି କେଶବରେ ହୋଇଲା ତା ପ୍ରାଣ ସକଳ ଉଦ୍ଭବ ଜାଣ ମୋହର କାରଣ ସର୍ବରୂପେ ସର୍ବେ ମୁହିଁ ଅଛି ବର୍ତ୍ତମାନ ସତ୍ୟ ସନାତନ ହରି ମୁହିଁ ନିରଞ୍ଜନ ପରାଶର କହୁଛନ୍ତି ମୈତ୍ରେୟଙ୍କୁ ପୁଣ ବିପଦ ସମୟେ ଜାଣ ଆସେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ସେହି ଜ୍ଞାନ ପାଇ ପ୍ରାଣୀ ଉଦ୍ଧରିଣ ଯାଏ ଭୟ ଅଙ୍ଗକାର ମନୁ ଦୂରୀଭୂତ ହୁଏ ହେମନ୍ତ ପ୍ରକାର ଯହୁ ପ୍ରହ୍ଲାଦର ସ୍ତବ ଜାଣିଲେ ଶୂନ୍ୟରେ ଥାଇ ଶ୍ରୀରାଧା ଗୋବିନ୍ଦ ନାରାୟଣ କହୁ ତାକୁ ହୋଇଲେ ସଦୟ ବିଷ୍ଣୁ ଜ୍ଞାନ ପାଇ ଦୂର ହେଲା ଯେତେ ଭୟ ପ୍ରହ୍ଲାଦ ସ୍ତବ ଏଠି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଲା ବିପ୍ର ବୈଷ୍ଣବ ବିପିନ ଗୀତେ କହିଲା ଜୟ ହରି ନାରାୟଣ ବିଷ୍ଣୁ ଚତୁର୍ଭୁଜ ଭକ୍ତ ନିସ୍ତାରଣ ହରି ଜୟ ନରସିଂହ ଭକ୍ତ ନିସ୍ତାରଣ ହରି ଜୟ ନରସିଂହ